माँ कसम जब से परदेश आए तब से मजा आता है यार। करीब वहीं से खा पिया घूम ऐस करा करे वहीं से कहाँ टेंशन नहीं बा। और ऊपर से करे वहीं से दुनियादारी है बहुत टेंशन होला यार घर में। माँ कसम बताओ थी परदेश में आवत करता मस्त बीमारी कर वहीं चारों पहाड़ पहाड़ बा काम करा आराम से पैसा कमा कर वहीं से घर से इज्जत मिलेला। घर से इज्जत मिलेला और वहीं से कौन सी कमी नहीं होला यार परदेश में यार। थोड़ा सा परेशानी होला लेकिन मजा होला यार। भाई हम मर के लड़के वाला यार उनसे कहल चाहते हैं कि कमाए धमाए जाओ पढ़ाई लिखाई छोड़ छाड़ दे तो पैसा कमेबा तो घरों से इज्जत मिली। देखा तो कितना मस्त भी बड़ी का 6 फ्लोर बाटे छुट्टी बा लाइव मुर्गा में बनाए खाई चला तो जिंदगी ऐसा जी घर रह के ना है कि अरे फलाना लड़का ऐसा बा देखा लड़का ऐसा भाई सब जिंदगी नहीं ठीक है हमारे भाई कमा खा को एंजॉय करा। अगर वीडियो अच्छा लगा तो लाइक जरूर करिए भाई।